जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े वाला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो चलो आज के हमर ब्लॉग के स्टार्ट करथन संगवारी हो, तो अपन वीडियो मा कंटिन्यू बने रहू। फिलहाल तो अपन मम्मी से ही मिला देथों। तो संगवारी हो देखो, मम्मी ह एती के पूरा अभी साफ सफाई करत हे। मम्मी पूरा बाहर के साफ सफाई मन करथे। ये देखो, वो दे, मम्मी ह पूरा यहाँ से लेके वहाँ तक पूरा रोड के इसमें, मतलब आंगन टाइप में, एती शहर मन में आंगन नहीं रहे, पर मम्मी यही आंगन समझ के पूरा साफ सफाई करथे दुकान के तीर में। चलो फिर अब मैं जाहूँ अपन काम मन ला करे बर। झाड़ू वाड़ू अब मोला लगाना हे, ताकि मम्मी जो है, वो मम्मी बाहर के, मतलब ऐसे झाड़ू वाड़ू करना रहथे, पानी वानी भरना रहथे, और मोला मम्मी भरथे, तहन एती अपन घर के काम मन ला मैं ह निपटाथों। बाय बाय बोले बर आहूँ। बोलना। बाय बोले बर तो आहूँ। बाय बाय, बाय बाय। तो संगवारी हो, ए जावत हे अभी नया घर साइड में जात हस ना जी, पानी डारे बर। पानी पिलोय बर। आ? पानी पिलोय बर। वाह, पानी पिलोय बर। ते पूरा गेट ला खोल के कहाँ जात हस जी? हाँ, हाँ, तो वो एकदम बुता बढ़ा के जात हस। चल ठीक, बाय। जल्दी आना, मैं नाश्ता करे के समय में। ए सनू, तो पूरा मुंह को ढक लिया था भैया। ए ले चला भैया, भैया, हाँ खेल भैया के साथ, खेल बेटा खेल। तो संगवारी हो, आज सब्जी में बनने वाला है कटहल के सब्जी और रोटी। तो संगवारी हो, देखो मम्मी काम बुता सुबह के चालू हो गए। कैसे मम्मी? हाँ। उतनी राधे राधे करे मम्मी। राधे राधे। काम बुता चलत कि नहीं तुहर मन के होली के कना मम्मी? होली के काम बुता चलत नहीं संगवारी हो। बाबू ह उठ ले हे अउ पलटी मारे अउ हाँसत जावत हे, पूरा मुंह गोंड ले रहिस हे। अब्बड़ जल्दी उठ जाथे अउ। अउ हे बेंदरू ह पूरा हे करत हे। देखो दादाजी भी ओकर देखे ला दुकान ला छोड़ के। ए बाबू। ओ पलटी मार दे। ओ कदे डान सोए रहिस, ओ कदे डान आ गे बे। कैसे बुक्को? कैसे कर लिया ली? अली भैया की साइड हो गया क्या? फाइनली मोर कटहल के सब्जी भी बन के तैयार हो गए हे नाश्ता में, और ये रहे रोटी, तो ये भी तैयार हो गए। तो चलो ठीक है संगवारी हो, पापा ला देथन नाश्ता, काबर कि पापा आज कहीं बाहर जाने वाला है। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे, दिया अगरबत्ती भी लग चुके हे घर में। अउ अभी बाबू के दादी करत हे बाबू ला मालिश। मम्मी। हाँ। मम्मी ला अब्बड़ मजा आथे बाबू के मालिश करे में। कैसे मम्मी? गोठिया गोठिया के अपन लल्ला सन मालिश करत रथे मम्मी ह। हमर लल्ला सन गोठिया गोठिया मालिश करत रथे, हम दोनों जन ना बेटा। अच्छा, ये बता मम्मी, तो लल्ला दादी पोता। मालिश करे समय तो लल्ला रोथे, नहीं रोए? लल्ला नहीं रोए, एकदम मस्त बात करते। रोथे संगवारी हो, रोथे। मोर पोता के इंसल्ट नहीं करो कि मम्मी है ना, नहीं बतावत हे, मालिश करवाथे तो रोथे। खास करना पेटू सेकू करवाथे ना तो जाओ बाहर, उपटी हो गए। हाँ, वो भी पड़ा हुआ ना, बहुत कटे पीछे कर कहा थे। तो संगवारी हो, मैं हा अभी चढ़ा हूँ किचन में चावल ला, और कुकर जो है ना मोर बिगड़ के संगवारी हो, ओकर वजह से पति देव ले गे हे ओला बनवाए बर अर्जेंटली। मतलब ना मैं हा बहुत दिन से ओला अपन मैनेज करत रहे हूँ कि कैसे भी करके बन जाही, बन जाही ऐसे करके, पर 2-3 दिन से अब थोड़ा मुश्किल हो गए है ओला बनाना, ओकर वजह से ना। तो आज तो एक कुकर नहीं बनिस हे, आज एकदम दोपहर में मैं कोशिश करत रहे हूँ कि बन जाही, बन जाही करके, पर बनबेच नहीं करिस ना। तो अभी शाम के ओहा लेगिस हे बनवाए बर, तो अभी बनाए बर गे, फिर आही, फिर वो अपन दाल वाल चढ़ाना रही, ओमन ला चढ़ाऊँ। बिना जबरन के टाइम पास हो गए सही में। तब के शुरू होत हे वो ह, थोड़ा टाइम में भी बन जी नहीं। संगवारी हो, एला कुछ टॉनिक मत समझू, ए जलम बूटी, का कहते हैं, जलम बूटी कहते हैं ना, का चीज कह रहे हो मम्मी? पाचन क्रिया सही रखथे या कुछ चीज कह रहे? नहीं, ये ताकत देथे, पाचन क्रिया सही। मतलब लइका ला कुल मिला के सही रखथे ना? हाँ, दे। संगवारी हो, देखो, ये दवाई पिए बर कैसे करही। ई, आ दे, ओ आ दे, ओ आ दे, शुरू, शुरू। ओ क्या शुरू हो गया दवाई बर? संगवारी हो, एला दवाई ना बिल्कुल भी पसंद नहीं है, एक बूंद पसंद नहीं है। एक बहुत मुश्किल से एला हमन ह एला पिलाथन। अउ एकर दादी बोलथे कि ना, इही बस ला पिलाबो, ओकर बाद नहीं पिलाने ला बोलथे। ना मम्मी, बहुत एक कंजट करथे बोलथे एला। ये देखो, फिर डाली कइसे करही। वहाँ मुंह भरे, वो दे, गिड़िंग गिड़िंग करत हे। ले बेटा, मिट्टू, मिट्टू, बाबू, बाबू, मिट्टू ले। मेरा डुब्बू ले, मेरा डुब्बू, मेरा डुब्बू ले, मेरा डुब्बू। बाबू, देख तो बाबू, देख तो ले, देख तो सोना, ये देख तो सोना, ये देख तो सोना। ये छत में लगा था कल। अच्छा, ए बेटू ह अब्बड़ परेशान करत हे ना, गर्मी के देखे, अब गर्मी के दिन आगे त ओकर दादी ह लेबो बोलत हे छत ऊपर में घुमाए बर। हाँ, जा दुकान में। हो गए ना बाबा? हो गए, गिफ्ट मिल हो गए, गिफ्ट मिल गया। भैया चलते हैं, दादी को सीढ़ी चढ़ने में तकलीफ होता है बेटा, तो चढ़ा रहा है। कैसे सोनू? अब ये का, हैं? वो पापा भी आगे लगा तो कर। अब छत में ये लाइट होइस त बने लागथे ना। हाँ, हाँ, ये वाला लाइट ह होइस ना त बने होइस हे। सोनू बुग्गू। हैं? संगवारी हो, देखो, खरगोश बेचारा मन पीला फोड़े रहिस हे, पर वहां से नीचे गिर गए एकदम। नहीं। संगवारी हो, फाइनली खाना पीना कंप्लीट हो चुके हे। रात के बज गए हे, के बज गए हे? 10:05 हो गए हे रात के। और हमार बाबू ना एक नींद मार के तक उठ गए। ये देखो, आओ, आओ, आओ बोल रहा है, आओ, आओ, आओ बोल रहा है, सोना रे, एक नींद कर लिया। संगवारी हो, 8 बजे सुतिस हे, 10 बजे फिर उठ गया, अब फिर 2 बजे रात में फिर उठी, फिर खेली। यो आज के मोर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हों। वीडियो आप मन ला पसंद आ गया होही तो वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। अगर आप हमर चैनल में नवा हो और वीडियो ला पहली बार देखत हो, चैनल सब्सक्राइब नहीं करे हो ना, तो चैनल सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।